अस्सलाम वालेकुम, मैं हूँ अलीना इरशाद। वेलकम टू ARY टीम्स। सो लेट्स स्टार्ट। स्कूटर ढाका के बाद 1988 का इलेक्शन पहला बड़ा सियासी मार्का था जिसमें जमाती बुनियादों पर इलेक्शन हो रहे थे, क्योंकि 1985 के इंतखाबात गैर जमाती बुनियादों पर आज़ाद उम्मीदवारों ने लड़े थे और पीपल्स पार्टी ने इंतखाबात का बायकॉट किया। नवंबर में वोटिंग का ऐलान हो चुका था और मुकाबला बहुत सादा था। जब इनकी बेनज़ीर की अवामी मकबूलियत को देखते हुए साफ नज़र आ रहा था कि शायद वो इलेक्शन में क्लीन स्वीप करेंगी, लेकिन इनके मुखालफिन किसी सूरत में भी इन्हें खुली छूट देने को तैयार नहीं थे। स्ट्रेटेजिक ट्रायंगल भी अपने जोहर दिखा रही थी। ट्रायंगल का तीसरा सिरा यानी जनरल हमीद गुल सबसे ज़्यादा मुतहरिक थे। उन्होंने बेनज़ीर के खिलाफ 9 सियासी जमातों का इस्लामी जमहूरी इत्तेहाद यानी IGI रातों रात खड़ा कर दिया। इस हकीकत का एतराफ़ जनरल हमीद गुल अपने कई इंटरव्यूज़ में खुलकर कर चुके हैं। बात में जनरल साहब ये कहा कि मैंने आपके खिलाफ IGI बनाई थी। जी, मैंने आपके खिलाफ नहीं कहा, मैंने IGI बनाई थी, वरना हम इलेक्शन तक पहुंच नहीं सकते थे, ये मैंने बताया। उन्होंने कहा कि जनरल साहब आई अंडरस्टैंड। नवाज शरीफ की जमात जो इस वक्त सिर्फ मुस्लिम लीग कहलाती थी, इस इत्तेहाद का सबसे बड़ा हिस्सा थी। इसके अलावा नेशनल पीपल्स पार्टी और जमात इस्लामी भी IGI का हिस्सा थी। पीपल्स पार्टी के बानी रुकन और बेनज़ीर के अंकल गुलाम मुस्तफ़ा जतोई को IGI का सरबराह मुकर्रर करके बेनज़ीर के मुकाबले पर खड़ा कर दिया गया। इस इत्तेहाद के सरबराह तो गुलाम मुस्तफ़ा जतोई थे, लेकिन IGI का अवामी चेहरा नवाज शरीफ थे। इनकी तस्वीर के साथ अखबारात के फ्रंट पेजेस पर बड़े बड़े इश्तहारात छपते थे, जिनमें बेनज़ीर को दुश्मन और यहूदी लॉबी का एजेंट लिखा जाता। अवाम से मुखातिब होकर कहा जाता कि आपका मुकाबला आपके दुश्मन से है। अखबारात की वो खबरें जिनमें बेनज़ीर और नुसरत भुट्टो पाकिस्तान एटमी प्रोग्राम की हिमायत नहीं कर रही, बतौर इश्तहार छापी जाती। ये तक खबरें छपती कि पीपल्स पार्टी अमेरिका में लॉबिंग कर रही है पाकिस्तान को F-16 तैयारे ना दिए जाएं। ऐसी खबरों के तराशे रोज़ अखबारात में बतौर इश्तहार छापे जाते और बताया जाता कि पीपल्स पार्टी को वोट देने का मतलब पाकिस्तान के दफा पर समझौता करना है। सड़कों चौराहों पर IGI के 9 सितारों वाले झंडे के साथ ये नारा भी दर्ज होता, 9 सितारे भाई भाई बेनज़ीर की शामत आई। IGI का इंतखाबी निशान साइकिल था। जमात इस्लामी के अमीर काजी हुसैन अहमद मुख्तलिफ शहरों में साइकिल पर 9 सितारों का झंडा लगाकर इंतखाबी मुहिम चलाया करते थे। मुखालफिन बेनज़ीर को अवाम की नज़रों से गिराने के लिए इस हद तक चले गए कि बेनज़ीर की नीम बरहना तस्वीर हेलीकॉप्टरों के जरिए शहरों और कस्बों में गिराई गईं। इन्हें मॉडर्न मगरिब ज़दा और अमेरिका और भारत की एजेंट तक करार दिया जाता रहा। बेनज़ीर ने भी अपने जलसों में इस्लामी जमहूरी इत्तेहाद को आड़े हाथों लिया। उन्होंने इल्ज़ाम लगाया कि हीरोइन और मंशियात की कमाई से इनके खिलाफ इंतखाबी मुहिम चलाई जा रही है। उन्होंने ऐसे इश्तहारात छपाए जिनमें नवाज शरीफ या काजी हुसैन अहमद को नहीं बल्कि ज़ियाउल हक को निशाना बनाया जाता। ज़ियाउल हक को पाकिस्तान के एटमी राज भारत को देने का जिम्मेदार करार दिया जाता। पीपल्स पार्टी आमरीत इसके साथियों के खिलाफ अपने इंतखाबी निशान तीर को कई मायनों में इस्तेमाल कर रही थी। जवाब में IGI भी जुल्फ़िकार अली भुट्टो के दौर में होने वाले जुल्म और ज़्यादतियों की तस्वीर अखबारात में छपवाती। इन इश्तहारों में भुट्टो के पाकिस्तान तोड़ने की तरफ इशारा होता और ये दिखाया जाता कि भुट्टो सियासतदान के पर्दे में एक सख्त गिर डिक्टेटर थे। वो अखबारात और जराए दिखाए जाते जब भुट्टो ने ज़बरदस्ती बंद करवाए थे, और वो लोग दिखाए जाते जिन पर भुट्टो ने तशद्दुद करवाया था। वो कि दुनिया में ज़ियाउल हक मौजूद थे और ना जुल्फ़िकार अली भुट्टो, लेकिन इंतखाबी मुहिम में ये दोनों पूरी आबोताब से जिंदा थे। ये एक इंतखाबी जंग थी और शायद दोनों इस पुराने फार्मूले पर चल रहे थे कि जंग और मोहब्बत में सब जायज़ है। 16 नवंबर को कौमी असम्बली की 237 में से 207 नशिस्तों के लिए वोटिंग हुई। कामयाबी के लिए किसी भी जमात को 104 नशिस्तें दरकार थीं। एक दिन पहले गैलप सर्वे छप चुका था, जिसमें इंतहाई जदीद और साइंसी सर्वे का दावा करते हुए बताया गया था कि इंतखाबात में पीपल्स पार्टी और IGI में मुकाबला बराबर का है, लेकिन जब नतीजा आया तो पीपल्स पार्टी IGI से कहीं आगे थी। पीपल्स पार्टी ने 92 जबकि इस्लामी जमहूरी इत्तेहाद ने 54 नशिस्तें हासिल की थीं। बाद में आज़ाद उम्मीदवारों की शमूलियत से पीपल्स पार्टी को 115 उम्मीदवारों की हिमायत मिल गई। इस इलेक्शन की दिलचस्प बात यह थी कि IGI के सरबराह गुलाम मुस्तफ़ा जतोई हार गए।
پیر پگاڑا جنہیں حکومت کی بھرپور مدد حاصل تھی وہ بھی ہار گئے۔ نواز شریف اپنی تقریروں میں کہتے، آج آپ سیاست میں خلائی مخلوق کی آوازیں سنتے ہیں، ہمارا مقابلہ تو ایک خلائی مخلوق کے ساتھ ہے۔ مقابلہ تو ایک خلائی مخلوق کے ساتھ ہے۔ بالکل اسی طرح اس وقت بھی ہارنے والے اس قسم کی باتیں کیا کرتے تھے۔ پیر پگاڑا نے کہا کہ انہیں ہرانے کے لیے خفیہ ہاتھ استعمال ہوا ہے۔ سابق وزیر اعظم جنیجو بھی اپنی شکست پر انگلی منہ میں دابے کچھ ایسی ہی باتیں کر رہے تھے۔ پرانے سیاسی جاگیردار ہار گئے لیکن بھٹو اور ضیاء کے جوان سالہ سیاسی وارث جیت گئے۔ اب وہی دونوں میدان میں آمنے سامنے کھڑے تھے اور پاکستان میں ایک نئے دور کا آغاز ہو رہا تھا، لیکن ابھی انتخابی جنگ ختم نہیں ہوئی۔ ان دنوں قومی اور صوبائی اسمبلی کے انتخابات ایک ہی دن نہیں ہوتے تھے، بلکہ قومی اسمبلی اور اس کے 3 دن بعد صوبائی اسمبلیوں کے لیے ووٹنگ ہوتی تھی۔ اس لیے قومی اسمبلی میں شکست کے بعد آئی جی آئی کو صوبائی انتخابات میں بھی ہارنے کا دھڑکا لگ گیا۔ اس دوران روزنامہ مشرق اور نوائے وقت میں بے نظیر کا یہ بیان سامنے آیا کہ وہ کسی پنجابی کو اپنا لیڈر کیسے مان لیں۔ آئی جی آئی نے اس بیان کو آڑے ہاتھوں لیا اور رات بھر میں پنجاب کی دیواروں پر یہ نعرہ لکھ دیا گیا، جاگ پنجابی جاگ، تیری پگ نو لگ گیا داغ۔ مساجد میں لاؤڈ سپیکرز پر بے نظیر کے خلاف اعلانات بھی کروائے گئے۔ پنجاب کے عوام کو پیپلز پارٹی کے خلاف بھڑکانے کی کوشش کی گئی اور اس مہم کا پیپلز پارٹی کو نقصان بھی ہوا۔ جب نتیجہ آیا تو پنجاب سے 88 نشستیں پیپلز پارٹی نے اور 91 آئی جی آئی نے حاصل کی۔ نواز شریف آزاد امیدواروں کو ساتھ ملا کر وزیر اعلیٰ پنجاب بن گئے۔ خیبر پختونخوا یعنی صوبہ سرحد اور بلوچستان میں بھی آئی جی آئی جیت گئی۔ سندھیوں کے لیے ایسے اشتہارات چھاپے گئے تھے جن میں لکھا جاتا تھا کہ سندھ کو ایک جماعتی آمریت سے بچانے کے لیے آئی جی آئی کے نشان سائیکل پر مہر لگائیں، لیکن یہ مہم کسی کام نہ آئی اور پیپلز پارٹی جیت گئی۔ اور بوجھیے سندھ کے وزیر اعلیٰ کون بنے؟ سندھ کے وزیر اعلیٰ قائم علی شاہ بنے۔ 2 دسمبر 1988 کو بے نظیر بھٹو نے وزارت عظمیٰ کا حلف اٹھایا تو وہ پاکستان اور عالم اسلام کی پہلی خاتون وزیر اعظم بن گئی۔ ایک تاریخ ساز واقعہ تھا، لیکن بے نظیر کی حکومت نے پاکستان میں ایک ایسا سنگ میل عبور کیا جس سے پاکستانی تو بہت خوش ہوئے لیکن امریکہ ناراض ہو گیا اور پابندیاں لگا دیں۔ وہ کیا واقعہ تھا اور جنرل حمید گل نے کون سا خفیہ غیر ملکی آپریشن کیا کہ جس سے ناراض ہو کر بے نظیر نے انہیں آئی ایس آئی کی سربراہی سے ہٹا دیا؟ اسامہ بن لادن اور جنرل حمید گل ایک مقصد کے لیے کیسے اکٹھے ہوئے؟ یہ سب کچھ آپ کو اگلی قسط میں دکھائیں گے۔ آپ پاکستان کی کہانی کی 15ویں اقساط دیکھ چکے ہیں۔ اگر آپ نے پاکستان کی سنسنی خیز کہانی یہاں تک نہیں دیکھی تو پلے لسٹ پر کلک کیجیے اور تمام اقساط ایک ساتھ دیکھ لیجیے۔ اگلی اقساط بر وقت دیکھنے کے لیے ARY ٹیمز کو سبسکرائب کریں، بیل آئیکن پر ضرور کلک کریں تاکہ ہر اپڈیٹ آپ کو بر وقت مل سکے۔ اس ویڈیو کے بارے میں آپ کی کیا رائے ہے؟ کمنٹ سیکشن میں ہماری بہتری کے لیے اپنی رائے کا اظہار ضرور کریں۔